इंडस्ट्री तुमन ला मुबारक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं एक निवेदन करना चाहूँ इंडस्ट्री वाले मन से, जो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में काम करथे, जो मेकर हवे, प्रोड्यूसर, डायरेक्टर, डिस्ट्रीब्यूटर और बहुत बड़ी टीम है, जेकर से बहुत अच्छा रोजगार मिलथे हमर छत्तीसगढ़िया भाई बहन मन ला, कि जब भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे कोई भी, तो ओकर बर या फिर आपसी समझौता कर लो करो कि ए डेट में हमन फिल्म लगाथन भैया, तो ए डेट में मत लगाओ करके। एकर से का है, मतभेद होथे। एक फिल्म वाला हमन समय नहीं दे पा रहे हन, दूसरा फिल्म लगा देथो, दूसरा फिल्म उतरे नहीं रहे, फिर तीसरा फिल्म लगाथो, तो पब्लिक कतना जाही बार बार देखे बर? ओकर काम धंधा नहीं है का? काम धंधा मस्त करो यार। फिल्म आन दो, ओला चलन दो, 15 दिन, 20 दिन, एक महीना, अगर अच्छा आथे रिजल्ट तो ठीक है, नहीं आथे तो बिल्कुल उतार दो फिल्म ला, ओकर बर रेडी रहो कि ये सब बात करके करना चाहिए। इतना आसान नहीं रहिसे सफर में काम करना, बहुत सारा घर के तकलीफ रहिथे, हाँ, बाहर के टेंशन भी रहिथे, बहुत सारा प्रॉब्लम झेलना पड़थे इंसान ला। लेकिन सिर्फ हंसत चेहरा दिखात रहे आप मन ला कि हाँ, खुश हन करके। लगत होही कि हीरो बनना आसान है करके। मैं भी जो कमेंट भी आत रहिथे कि सिर्फ love story, love story film बनाथो ऐसे करके। यहाँ के बजट थोड़ा कम रहिथे, ओकर सेती अइसने बनथे। और आप मन आशीर्वाद मया दुलार देथो तो धीरे धीरे कंटेंट बढ़त भी रहिसे।